सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भाई बहन के अमर परब राखी बंधन हे। राखी बंधन के समय 1:26 के बाद शुरू होयत, ऐसन विद्वान कह रहलन हे। ऊपरे से आज सावन महीना के अंतिम सोमारी मने पांचवा सोमारी है। अपने सभे के राखी बंधन के बधाई। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू राखी बंधन पर देशवासी के दिलन है बधाई। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री चंपई सोरेन दिल्ली पहुंचलन। उ कहलन कि उनकरा लेल सभे विकल्प खुला है। झारखंड के कैकन नेता कह रहलन हे कि हेमंत सोरेन के ई घड़ी कल्पना सोरेन के आगे कोई लौक न रहल हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बिहटा एयरपोर्ट निर्माण स्थल पर जाके कैलन स्वयं निरीक्षण। बिहार के इंजीनियरिंग कॉलेज में खाली रह गेल 52% सीट। मंत्रालय में सीधी भर्ती के विरोध कर रहलन हे विपक्षी। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल अपन 115वां ऑनलाइन कार्यक्रम में देशभक्ति के रंग मगहिया के संग के आयोजन कैलक। भाजपा में शामिल होयलन बाहुबली पूर्व विधायक सुनील पांडे। उनकर बेटा भी उनकरा साथे भाजपा में शामिल हो गेल। आरजीकर अस्पताल के पूर्व प्राचार्य संदीप घोष सीबीआई के सवाल के जवाब सही सही न दे रहलन हे। कोलकाता रेप मर्डर केस के सुप्रीम कोर्ट लेलक स्वतः संज्ञान। कल सीजेआई के पीठ करत सुनवाई। कांगो में एम पॉक्स से 550 आदमी के है मौत के खबर। यूक्रेनी सैनिक रूस के सेझम नदी पर बनल पुल के उड़ा देलन। गाजा पर इजरायली हमला में 19 आदमी के है मौत के खबर। हिंदू नेता तुलसी से बहस करे के गुर सीख रहलन हे अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप। एयर इंडिया के चालक दल के महिला सदस्य पर लंदन में कैल गेल हमला। बांग्लादेश में शेख हसीना के खिलाफ सामूहिक हत्या के मुकदमा दायर कैल गेल हे। गया जी पितृपक्ष मेला में ई बच्छर लगावल जायत 80 गो कैंप। गया मगध मेडिकल कॉलेज में इमरजेंसी वार्ड शुरू कर देवल गेल। गया जी के आसपास के पहाड़ जल्दीए होयत हरा भरा। परैया के उपरहुली गांव के किसान राजेश पासवान के गला काट के हत्या कर देवल गेल। अब कुछ अब खेल समाचार। दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के अंतिम टेस्ट 40 रन से हरा के सीरीज पर 1-0 की जमा लेल कब्जा। मोहन बगान और ईस्ट बंगाल डुरंड कप के क्वार्टर फाइनल में जगह बनौलक। पहलवान गीता फोगाट गया जी में आयल हत। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।